जय जोहार। छत्तीसगढ़ के पावन भुइयां म आस्था अउ चमत्कार के कतको रूप देखे ला मिलथे। वइसने आज हम आप मन ला लेके जावत हवन सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के भटगांव के तीर देवसागर गांव म। इहां बिराजे हे मां जेवरा दाई, जेला साक्षात हिंगलाज माता के स्वरूप माने जाथे। कहिथे कि इहां जउन भक्त श्रद्धा ले अर्जी लगाथे, दाई ओखर झोली जरूर भरथे। दाई के महिमा बड़ निराला हे। पुरखा मन कहिथे कि माता ह एक किसान ला सपना देके अपन ठउर के बारे म बताय रहिस हे। कोसम, कुर्रू अउ सेन्हा जइसन रुख मन के बीच म माता सती के ब्रह्मरंध्र यानी मुड़ी के हिस्सा गिरे रहिस हे, जेखर ले हिंगलाज माता के वास हे। जेवरा दाई के नाव ले ही तीर के गांव के नाव जेवारडीह पड़िस हे, जेला आज घलो दाई के साक्षात परमान माने जाथे। इहां के सबले बड़े रहस्य आय एक दिन के मेला, जेन ह चैत्र पूर्णिमा दूर-दूर के लोट मारत श्रद्धालु मन इहां पहुंचथे। फेर एक बात बड़ अचरज के हे, संझा होवत ले सन्नाटा छा जथे। मान्यता हे कि रात के बेरा दाई ह स्वयं भ्रमण म निकलथे, एकर सेती संझा होए के पहिली सब्बो भक्त मन ला अपन-अपन घर लौटना रहिथे। त संगवारी हो, अइसन हे हमर जेवरा दाई के महिमा। अगर आप मन ह इहां नइ गे हव, त एक बार माता के दर्शन बर जरूर जावव। वीडियो ला शेयर करव, ताकि दाई के महिमा सब्बो कोति पहुंच पावय। जय जेवरा दाई, जय जोहार।